श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध चतुर्थ अध्याय। मैत्रेय हरसे कहन्ति शुण विदुर शुद्धमति। मैत्रेय उवाच से शिव वचन रे सती केबे हेनो हे स्थिरमति। हेमंत देवी आगे कही रुद्र रहिले तुनि होई। मने चिंतन्ति विश्वनाथ न पूर्ण होए विपरीत। मो पत्नी पिता गृहे गले जीवन न धरिब भले। एहार मन स्थिर नाही न गले न धरिब देही। बंधु दर्शने इच्छा तार होइछि अति बलियार। बारे कहुई बाहार मो भये प्रवेशे गृहर। एहार मन स्थिर नाही अवश्य जीव एन कही। हेमंत चित्ते चिंती हर केबे हे मन नोहे स्थिर। चिंता आकुले दुःखमति निज गणंकु मने चिंती। हेहार संगे थिबि मुहि निज गणंकु संगे लई। हेमंते रुद्र चिंता करू देवी उठिले निज पुरु। नयनु बहे अश्रुजल सुखिछि बदन कमल। शरीर कंपे रोष चित्ते कदली वन जेन्हे बाते। निश्वास बहे खरतर सुखिला सुरंग अधर। अधोबदने मन दुखी चलिले भवंकु उपेक्षी। खरे चढ़न्ते रोष भरे अवनी कंपे पाद भरे। पिता भुवने देवी जानते केही नाहंती निज साथे। स्त्री स्वभाव मूढ़मती जेहर साधु जनपति। स्नेहरे अर्ध अंग होई शेषती तांकु लंघी जाई। हरि हरि बोल। पिता भुवने देवी जानते पछे चलंती गण जुथे। शत सहस्र रुद्र गण निकटे मिलिले तक्षण। सतींकु वृषभे बसाई सर्वे धाइले सज होई। मुजीबी अंबिकार पछे मो कथा देखसी प्रत्यक्षे। हेमंत रुद्र आगे कही नंदी चलिले गण लई। अंबिका तुले नारी जुथे मिलिले उपायन हस्ते। कंदुक दर्पण अंबुज श्वेतात पत्र श्वेतध्वज। व्यजन पुष्प माला घेनी संगीत गीत नाद ध्वनि। दुंदुभि शंख वेणु नादे संगते चलिले आनंदे। हेमंते रुद्र गणे जाई यज्ञ देखिले दूरे रही। धूम व्यापित यज्ञशाळे अशेष ऋषि विप्र मेले। विप्रंक संगे प्रजापति अनले खेपंती आहुति। यज्ञर भांड नाना विधि जे भांडे जे द्रव्य प्रसिद्धि। मंत्र आहुति होम बेले सती मिलिले यज्ञशाळे। सती चाहन्ते कोप चित्ते से यज्ञ थिले जे समस्ते। सर्वे दक्षर भय पाई आदर न करिले केही। भगिनी गण माता तुले आदरे समीपे मिलिले। प्रेमाश्रु कंठे भग्नी गण कोड़ करती जणे जण। सोदरे स्नेह प्रश्न कले सर्वकुशल पचारिले। उत्तम पूजा विधि द्रव्य समीपे आनी देले सर्व। रत्नवासन बेगे आनी से प्रजापति घरणी। सती समीपे आनी देले ता देखी सती कोप कले। पितार अनादर देखी कोपे कंपई अश्रुमुखी
যজ্ঞে ন দেখি স্বামী ভাগ মনে বসিলা মহারাগ মোর ঈশ্বরে ন গଣିলা অবহেଳନ কর্ম কলা সভারে যেতে লোক থিলে সতীঙ্কি দেখি ন উঠিলে পিতা অবজ্ঞা কর্ম দেখি কোপে কম্পই অশ্রুমুখী এমন্তে দক্ষ বধ অর্থে সতী শরীরু কোপ চিত্তে অনেক ভূত গণ জন্মী তাহাঙ্কু নিবারি ভবানী কোপে বলই উচ্চ বাণী যেমন্তে সভা লোক শুনি কোপে কম্পই তার দেহি বলই পিতা মুখ চাহি দেবী উবাচ প্রিয় অপ্রিয় অতিরেকে ন দেখি যার ইহলোকে জগত মধ্যে যেতে দেহ স্বামী মোহর সর্বপ্রিয় যে রুদ্র সর্ব আত্মা হই মিত্র অমিত্র যার নাহি সে যে অশেষ জন গুরু তাহাঙ্কু তুহি নিন্দা করু দেখ এ সংসার বেভারে যে সাধু জনে নিন্দা করে অনেক দোষ করিথিলে সাধবে ন ধরন্তি ভলে সকল দোষ করে ক্ষমা সে জন সাধু মহাত্মা এ রূপে যেতে পণ্ডিত তাহাঙ্কু ବୋଲନ୍ତି ମହତ ଯେ ଗୁଣ ମାତ୍ରକୁ ଧରନ୍ତି ଦୋଷ ଗ୍ରହଣ ନ କରନ୍ତି ତାହାଙ୍କୁ ବୋଲି ମହତର କେଓ ବା ଅଛନ୍ତି ଅପର ଦୋଷକୁ ଦୂରେ ପରିହରି ଆବରେ ତୁଚ୍ଛ ଗୁଣ ଧରି ଏମନ୍ତ ସାଧୁ ପ୍ରତିତାତ ତୁ ପାପ କଳ୍ପିଲୁ ନିଶ୍ଚିତ ଅସାଧୁ ଜନ ପ୍ରାୟ ତୁହି ରୁଦ୍ର ବିଷୟ କୋପ ବହି ଯେଣୁ ବୋଲାଉ ପ୍ରଜାପତି ସେ ଗର୍ବେ ନିନ୍ଦୁ ମୋର ପତି ଏ ନୋହେ ମହତଙ୍କ କର୍ମ ଗର୍ବେ ହୋଇଲୁ ମତି ଭ୍ରମ ଯେବେନି ଅକ୍ଷର ମୁଖରେ ପ୍ରସନ୍ନେ ଶିବ ନାମ ଧରେ କିଅ ବା ଶ୍ରଦ୍ଧା ଯୁକ୍ତ ହୋଇ ନିରତେ ବଦନେ ଗୁଣଇ ହରି ହରି ବୋଲ ଅଥବା ପଶେ ଶ୍ରୁତି ପଥେ ପାପ ନାଶଇ କ୍ଷଣ ମାତ୍ରେ ଯାହାର ନାମ ଏ ଜଗତେ ସର୍ବମଙ୍ଗଳ ବହୁମତେ ତୋର ଜୀବନ ପାପ ସିନ୍ଧୁ ଅଶିବ ହୋଇ ଶିବ ନିନ୍ଦୁ ଯାପାଦ ପଦ୍ମ ମଧୁ ଲୋଭେ ମହାନ୍ତ ଜନ ନିତ୍ୟ ସେବେ କାମୀ କାମନା ଶ୍ରବେ ଯହୁଁ ବିଶ୍ୱବାନ୍ଧବ ଅଟେ ସେହୁ ସାଧୁ ମାନସ ଅଳି ବୃନ୍ଦ ବ୍ରହ୍ମ ଆନନ୍ଦ ମକରନ୍ଦ ପାନାର୍ଥୀ ହୋଇ ସେବା କରେ ଯାହାର ଶ୍ରୀପାଦ ପଦ୍ମରେ ତାହାରେ ଦ୍ରୋହ ଚିନ୍ତୁପିତ ଏକଥା ବଡ଼ ଆଚମ୍ବିତ ଯେ ସଦା ଶିବ ବିଶ୍ୱବନ୍ଧୁ ତୁ ତାର ଦ୍ରୋହ କରି ନିନ୍ଦୁ ଜଟା ବିସ୍ତାରି ଶ୍ମଶାନରେ ବୁଲଇ ଶିବ ନିର୍ବିକାରେ ଶ୍ମଶାନ ଭସ୍ମ ମାଲ୍ୟ ତାର ନର କପାଳ ଅଳଙ୍କାର ହେଲେ ହେ ଶିବଙ୍କୁ ଅଶିବ ତୋ ବିନା କେଅ ବା ବୋଲିବ ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବ ଗଣମାନେ କେ ଶିବ ମହିମା ନ ଜାଣେ ତୁ କି ଜାଣିବୁ ସେ ମହିମା ଅଶେଷ ମଙ୍ଗଳର ସୀମା ଶିବ ନିର୍ମାଲ୍ୟ ମଥାପାତି ତଥାପି କେମନ୍ତେ ଘେନନ୍ତି ଧର୍ମ ରକ୍ଷକ ସ୍ୱାମୀ ମୋର ତା ସଙ୍ଗେ କଲୁ ତୁ ବିଧୁର
ଏଣୁ ଜୀବନ ଛାଡ଼ିବଇଁ ସକଳ ଧର୍ମ ରକ୍ଷା ପାଇଁ। ଏହିଟି ପତିବ୍ରତା ଧର୍ମ ପାଷାଣ୍ଡେ ସ୍ୱାମୀର ନିନ୍ଦନ। ଶୁଣିଲେ କାନେ ହାତ ଦେବ ତକ୍ଷଣେ ତହୁଁ ପଳାଇବ। ପାରିଲେ ତା ଜିହ୍ୱା ଛେଦିବ ଆପଣା ଜୀବନ ତେଜିବ। ତୋ ବୀର୍ଯ୍ୟ ଜନ୍ମ ମୋର ଦେହି ହୋଇଲା ପୂର୍ବ ପାପ ବହି। ସ୍ୱାମୀ ନିନ୍ଦନ ବାକ୍ୟ ସହି ଏ ଦେହ ନ ଧରିବି ମୋହି। ଯେ ନାରୀ ସ୍ୱାମୀର ନିନ୍ଦନ ଶୁଣି ଧରେ ନିଜ ଜୀବନ। ପୂର୍ବର ପାପ ଯେ ନ ସ୍ମରେ ତା ପ୍ରତିକାର ଯେ ନ କରେ। ଦିନ ବଞ୍ଚଇ ଦୁଃଖ ଶୋକେ ଅନ୍ତେ ସେ ପଡ଼ଇ ନରକେ। ଯେ ଆତ୍ମା ରାମ ବୈରାଗୀ ବିଧି ନିଷେଧ ପାରେ ଲଙ୍ଘି। ସ୍ୱଧର୍ମେ ନିଷ୍ଠା ଯାର ଥିବ ସେ ପର ନିନ୍ଦା ନ କରିବ। ଯେ ଅବାବେଦ ବିଧି ଧର୍ମ ପ୍ରବୃତ୍ତି ନିବୃତ୍ତି ଲକ୍ଷଣ। ଶିବେ ତା ନ ସମ୍ଭବେ ଦୁଇ ଯେଣୁଟି ଆତ୍ମା ରାମ ସେହି। ଦରିଦ୍ର ବୋଲି ଶିବେ ତୁହି ନିନ୍ଦା ନବହ ଗର୍ବ ବହି। ଅଣିମା ଆଦି ଅଷ୍ଟସିଦ୍ଧି ଜାତହୁଁ ଲଭେ ଯୋଗୀ ସାଧି। ତୋ ପରି ଯଜ୍ଞେ ଯେ ଭ୍ରମନ୍ତି କାହୁଁ ଲଭିବେ ସେ ସମ୍ପତ୍ତି। ତୁ ପାପୀ ଯେଣୁ ଶିବଦ୍ରୋହୀ ତୋଠାରୁ ଜାତ ମୋର ଦେହି। ଧିକ ଏ ଦେହ ନ ରଖିବି ଆଉ ଏ ଲଜ୍ଜା ନ ସହିବି। ତୋହର ସଙ୍ଗତେ ବଚନ ଅଧିକେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ। କେହି ନ ବୋଲୁ ଦାକ୍ଷାୟଣୀ ଅଟଇ ଶିବର ଘରଣୀ। ମୈତ୍ରେୟ କହନ୍ତି ବଚନ ଶୁଣ ବିଦୁର ତୋଷ ମନ। ହରି ହରି ବୋଲ। ମୈତ୍ରେୟ ଉବାଚ ହେମନ୍ତେ ଦକ୍ଷେ ଦେବୀ କହି। କୁଣ୍ଡ ଉତ୍ତର ଦିଗେ ଯାଇ ଯୋଗ ଧାରଣା ଆଗମନେ। ନିଶ୍ଚଳେ ବସିଲେ ଆସନେ ସ୍ୱାମୀର ଅପମାନ ଅର୍ଥେ। ପିତାର ଅନାଦର ଚିତ୍ତେ ପିତବସନ ପରିଧାନ। ପବିତ୍ର ଜଳେ ଆଚମନ ହୃଦये କଳ୍ପି ମହାମନ୍ୟୁ। ପବନ ଅଧ ଊର୍ଧ୍ୱସ୍ଥାନୁ ନାଭିକମଳେ ସୁନିଶ୍ଚଳେ। ପ୍ରାଣ ଧାରଣ ଯୋଗ ବଳେ ଏ ତିନି ପ୍ରାଣ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ନେଇ। ଉଦାନ ସଙ୍ଗେ ହୃଦେ ଥୋଇ ହୃଦୟ ପ୍ରାଣ ସଙ୍ଗେ ବ୍ୟାପୀ। କଣ୍ଠେ ଲଲାଟ ଚକ୍ରେ ଖେପି ଭ୍ରୁମଧ୍ୟେ ଥାପି ଅନୁମାନେ। ଯୋଖିଲେ ବ୍ରହ୍ମରନ୍ଧ୍ର ସ୍ଥାନେ ସ୍ୱାମୀ ଚରଣେ ଧ୍ୟାନ କରି। ଯୋଗ ଅନଳେ ବାୟୁ ଧରି ମୂର୍ଧନି ଭେଦି ତତ୍କ୍ଷଣ। ଶୂନ୍ୟେ ମିଶିଲା ଦଶ ପ୍ରାଣ ସମାଧି ସମ୍ଭୂତ ଅନଳେ। ସତୀ ଶରୀର ବେଗେ ଜଳେ ସତୀ ମରଣ କର୍ମ ଚାହିଁ। ଦେବେ ଯେ ଯଜ୍ଞେ ଥିଲେ ରହି ଦକ୍ଷିଣ ଦେବୀର ନିଧନ। ଚଞ୍ଚଳ କରି ସର୍ବମନ ଭୂମି ଗମନେ ଯେ ବାଥିଲେ। ହାହା ଶବଦ ଉଚ୍ଚେ କଲେ ଦେଖ ଏ ଦେବ ଦେବ ନାରୀ। କି ଅପମାନେ କୋପ କରି ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଲେ ଯଜ୍ଞଶାଳେ। ପିତା ଅମାନ୍ୟ କୋପ ଭରେ ଦେଖ ଏ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି। ଗର୍ବେ ଆଚରିଲା ଅନୀତି ପ୍ରଜାଙ୍କ ପତି ଏ ବୋଲାଇ।
अनीति कला गर्व बही। हरि हरि बोल। निज दुहितार निधने यत्न कलाए क्रोध मने, ए नहे साधुंक व्यवहार अधर्म कला गुरुतर। हेमंत वाक्य कहु जने सतीर प्राण अवसाने, सती मरण कथा शुणी नंदिकेश्वर वीरमणि। रुद्रगणंकु संगे लई बेगे धाइला रोष बही, विविध शस्त्र धरी करे मिलिला दक्ष यज्ञ घरे। ताहांकु देखी भृगु मुनि हृत आहुति करे घेनी, यज्ञघ्न नामे यजुर्मंत्रे कल्पिला अभिचार तंत्रे। आहुति द्यन्ते अग्निकुंडे निर्धूम स्वर्ण वर्ण पिंडे, मंत्रे मंत्रित सोम पाई प्रचंड ब्रह्म तेज बही। ऋभु नामरे देवगणे अनळु उठिले तक्षणे, जलंता काष्ठ घेनी करे शत सहस्र कोप भरे। शबद दश दिग पुरी धाइले घोर नाद करी, तेणे भाजिले रुद्र सैनी ता देखी बेगे देव मुनि। धाइले शिवपुर मार्गे कहिले सदा शिव आगे, सती मरण कथा आदि कहिले सकल संपादी। से ब्रह्म मुनिर चरणे आत्मार निस्तार कारणे। कृष्ण विषये भागवत कहई दास जगन्नाथ, भावे कृष्ण विषये भागवत भावे कहई दास जगन्नाथ। हरि हरि बोल। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थ स्कंधे सती देहोत्सर्गो नाम चतुर्थ अध्याय।